बलौदाबाजार के कलेक्टर अउ एसपी ऑफिस म होए आगजनी अउ तोड़फोड़ के बाद नवा कलेक्टर दीपक सोनी ला दे गिस जिम्मेदारी, किहिन कि जल्द सामान्य कामकाज शुरू करे जाही। बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी में जैतखाम में पिछला दिन होए घटना के बाद के तनाव के स्थिति के बाद सरकार ह उहां के कलेक्टर अउ एसपी ला बदल दे रिहिस हे। यही कड़ी में आज दीपक सोनी ला बलौदाबाजार के नवा कलेक्टर के जिम्मेदारी दे गिस। दीपक सोनी ह आज कलेक्टर ऑफिस में पहुंच के अपन कार्यभार संभाल लीन। दोपहर 3 बजे कार्यभार संभाले के बेला में उनकर साथ में जिला प्रशासन के अलग-अलग विभाग के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। एमा जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल, अपर कलेक्टर दीप्ति गोते, संयुक्त कलेक्टर मिथिलेश डोंडे, डिप्टी कलेक्टर बीआर ध्रुव और कोषालय अधिकारी श्री गिदौड़े समेत अन्य विभाग के अधिकारी मन शामिल रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।